तब नु याद करी कि हां जीजाजी घर गई रही तो खसी के मुड़ा खैनी हो आ जब ये विदाई करे नु तो ये दू गो चुस्ता लिया तोर बहन खाती सही में। हां फिलहाल में जो मेरा रू खाना लगाओ बहुत जोर से भूख लागल बा। अच्छा तोर बहन से हाल समाचार पूछ के आवतनी जातनी ओकर से हाल समाचार पूछे ना हां तो ओकर से अलगही रहा काहे रे ओकर देह बड़ी मिर्गी उपटला मिर्गी हां अरे आ दाल रहे ढाकल भात रहे उघारे गजब टाटी फार पीला पिछुआरे गजब टाटी फार आई बा का हो के हुआ हो ए हां मनी हो मौसा तारा मौसा ने डराउती ना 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 आई चेहरा तार मौसा ने डराउती हो ना के हुआ तारू हयू फूफा फूफा ने डराउती हो कौन हाला आ तार माई के दमादा तार दीदी के बदर तार पहुना नु हई हो ए सौरी पहुना पाचा ले लू का हो हां तब सुनावा ना ना ठीक बा एने ओने टोटप काहे कइले बाड़े हो का टोटा कहनी हो हम तो खाली कहती का हो सुनावा ना हां तो एने ओने टोटा करे जे पछाड़ के तोहर मुंहे में हां का बोलतर हुआ तारा समझ में नहीं के आवा तो एने ओने मटो कह देतनी हां सुना ना का एगो बात पूछी का पूछ ए शादी में तारा के ना देखनी हो ना कहां ना ओ मेरा पढ़त रहनी हो पढ़त रहलू हां कहां पढ़त रहलू हो मतहारी ना ना मोतिहारी हां मोतिहारी मिलिट्री में रहनी मिलिट्री में ना मैट्रिक में हां एक का फ्रेश मैट्रिक में हां एगो बात कही का गाना तुए गाउत रहलू हां बहुत सुंदर आवाज बा हो सब मजा देता है कोयल सी तेरी बोली चेहरा है कितनी भोली आज हमार तार चेहरा देखे के बाद आय हटा ना जाए दा कहां जइबू हो ना ना घरे जाता नहीं हटा ना घरे जाता नहीं हां हम कहती तार चेहरा देखम तो तू घरे जात रह नहीं हटा छोड़ा हमरा चेहरा ना देखबू तो हम तारा का पहचानम कैसे कि तू हमार साली हो नहीं हमरा जान पहचान नहीं के करावगा हट बकी ना हमरा ना चेहरा देखबू तू ना माथा खराब करबू तू हमार ना देख लो प्यार से कहते हैं देखा दो ना जबरदस्ती करे के ढंग आवला नहीं हटा ना जाए दा हमरा के ना देखबू तू हम कहते हैं देख के रहे कारे साला एगो तो स्टेशन में हमारा मोबाइल चोरा ले ले हो हमरा घर में साड़ी पहन के साला तू हमारा साड़ी बनल बन रे साले साफ है मेरा काट देम साले तारा का रे तोरा बुझाइल है जे चोर रहलखा मोबाइल लेके भाग गइल तो तू चोर है नहीं हले साला ऐसन ऐसन मोबाइल हम पैदा करने रखा रे साला रे का रे ये कितना बार का गलती कइले बड़े रे ऊपर उठा दे ना का भइल भैया रे आज तक लेके करो हिम्मत ना बोले हमारा घर में घुसे के भैया गल ते हमारा घर में घुसते रे एगो तो स्टेशन में हमारा मोबाइल चोरा ले ले अब पता चलल बा कि साला तू परचून के दुकान खोल ले परचून के दुकान खोल ले बड़े गांव घूमत रे परचून के सामान बेचत रे आ साला ये सब चोरी छिनरई करत रे भैया माफ कर दो भैया आई भैया माफ कर दो रे माफ कर दी आज के बाद ये काम ना करब हम माफ कर दी हां साले आज साले तारा का छेलुआ कह दे हम तू कहत रे भैया जान से मार दो लेकिन छेलुआ ना कर काहे कौन तू पका चुप साले गर्दन उठिया दे बुझ लियो एडवांस बोलबे तू अरे बैटरी जोर गेल होई ए भैया माफ कर दो माफ कर हां हां तोरा के माफ कर दी हां आज ये गलती कर
ना ए भैया माफ कर आज के बाद यही करम ना करब हम कौन करम रे माने ये पार्चुन के दुकान वाला ना केला लगा के केनो चौक चौराहा में अंडा सांडा बेचिए हाँ ठीक बा भैया साले दोबारा ई सब काम कइल ना ठीक आ अपन एरिया में देख लेनी त बुझ लियो साले कर दे रे का रे घर तोरा के जाए कोनी हो हैं तू मेहमान आइले हो कि हमरा घरे आइले अपना मन से चल गेले हैं तोरा के एकर शर्त पे माफ करे बताई हमरा गोड़ में गिर के अच्छा हाथ जोड़ के दोनों हाथ जोड़ के क ए पहुना आय चुप ते हमर पहुना ले रे ना मने हमरा कहे के बात तोरा हां तोरा कहे के बा हमरा के काठी कहे के बा ए पहुना मने हमरा तोरा के कहे के बा हां ए ठेहुना रे पहुना नु साला देखत रे ना रे ए पहुना हां बोले माफ सा कर दिया कैसा खुश रह पकड़ाइल बानी कहीं के परी कहां जाते रे ना घरे जाता नी तोरा के जाए कहनी हो ना जाई हैं इहां रह जब तक ले काम ना जाए तक ले तब ले जइए मत ना बैठल बानी ए ते मेहमान हले रे जे हमरा घर के आके बैठबी ना भैया बोलो आई गांव के लोग देखत रे देखता नी सब हमार भाई या भैया हन ई सब लोग कहा लोग भाई या भैया हन लोग काहे ई लोग से परिचय करा तो कौन हमरा ई लोग घर जाके खाए के बाटे तोरा तू खाए के फेरम लाग ले रे हैं तोरा खाए कहती हो ना अरे इन कनियों के हाथ जोड़ के अच्छा कहे पहुना सब हमरा के माफ कर दिलो आज के तारीख से गलती ना हो तोरा के पहुना कहबे कनी गौवा के लोगवा के पहुना कही हो रे त ना कहबे ती ए बरदा ए चुप ए भैया ई सब लोग तोरा अपने हो हां खास साफी अपन हां रे तो तोरा महातारी कैसा रह जे हाथ ना लइका जल मौला का हो तारा तोर दिमाग नहीं करे तोर बियाह शादी भइल बा कि ना रे नहीं क्या भाई कोई साल होता उम्र तोर भर के 13 बरस होता तू हमरा के तुम तोरा से बड़ हई रे अरे कोनो चाचा जी के लइका कोनो बड़की पापा जी कोनो मौसा फूफा जी के लइका हां पटीदार में के पटीदार हां तो ई लोग के का कहे हैं अरे पहुना का माफी मांग साफा हां साफा भाई बूढ़ाओ काका के अरे लालका गमछा वाला के अरे लालका उजरका हरियर का दांत झड़ गइल बा हंसा तारे की मंगनी के सार भेटाइल बा ए हां भाई लइको कुल के कहे के बा हां वो हमर छोट भाई हल से चियारता हो दे बड़ी चियारता हो दे काची चियार माने दांत चियारता अरे ओकरा हंसल कहल जाला हां चियारा पहुना माफ कर दी हो आ जाते रे घर तोरा एक बार में समझ में ना होला ना जाई ना जाए ए जगह तोरा के जाए कहनी हरे ना हमारा मेरा रुक देखत रे देखता लाल साड़ी या करिया ब्लाउज में कैसा लगती है साफ सूप नेखिया खानी लो क्या बोलते रे ना माने कहनी जे रानी खानी लौकती हां है तेन को आ होटलाली लगली बे तो कितना सुंदर स्माइल लगता रे हां बुझाता पूर्वे से जून उगता हां ई अभी बढ़िया बात कहले सुन हां ओकरा गोड़ में गिर के अच्छा हाथ जोड़ के क ए दीदी हमरा के माफ कर दो बस बस इतने ए तेरी आए बीबी ना दीदी ने कहे के बा आए दीदी हाँ बोले ना खूब मरवाउले ना कथी कहता ना ना मैंने कहनी है जे पकड़ा गईनी हम बेकार में आए दीदी हाँ बोले ना बाबुआ माफ कर दी है ना
हाँ खुशी रहो जुग जुग जिया। एक बेर हमरो के दिया। ते कौन हले रे कि हमारा मेरा खातिर एक बेर हम लोग दिए रे साले दोबारा ये एरिया में देखा दे साले काट दे मुझले अपना बारे में। ना ना साला तोरा के चिन्ह ले बानी हरदी खानी है। का करबे रे? आओ साला या रोड ना हेले देहब हम। ए बेरा चलो मुरलू। ए बेरा मेरा रो कथी जी? ते कैसन बाड़े रे? हैं कोनो अनजान आदमी के ते घर में घुसा लेते रे। आगे जानती ना के ते सत भतरी पड़े तो तोरा शादी न करती हम। बताओ तो कितना बार के गलती कर ले बड़े रे। ए बार तो साफ मन कर तोरा का तलाक दे दी हम। ना जी ऐसे मत करी। ऐसा मत करी। हाँ। कहिया तो के चक्कर चलता रे। नहीं के वो आए रे पार्सल सामान बेचे ना। अच्छा हमले पैसे नहीं के रहे। हाँ। दूसरे दिन आके ले जी हो। दूसर दिन आके ले जी हो। हाँ। तो दूसर दिन बोलैले रहले त ई घरवा में का करत रहे उसलवा? आगे बैठे रहे। बैठल रहे। हाँ। आ ते छोट बहन बना के हमरा पास पेश कर देते रहे कि हमार छोट बहन ही हो। हैं पागल समझते रे। ए नहीं गलती हो गई। हैं गलती हो गई। गलती हो गई। हाँ। गलती सलती काम ना कइले बड़े। नहीं के। आज के बाद करबे नहीं के। पक्का सही में। हाँ। मेरा रो आज के तारीख से गलती कर देले तो बुझ ली अपने बारे में। साफ मार के दे फा दे। है ने आओ। गलती हो गई माफ कर दी। अरे माफ कर देते चिंता मत कर। चल अंदर चल खाना बनाओ बहुत जोर से भूख लगल मेरा रू। अब बिछाओ ना कर सुतल जाओ 4 दिन से नहीं सुतल। चलिए। हेलो